तो का हाल बा भाई लोग, आशा करतनी कि अच्छा होखब आ मस्त होखब। तो भाई लोग तानिया झांट के फिर एगो गाना आ गई जवन की इंट्रो में सुन लो जा। इहे बा हमारा इच्छा हो आ मोहब्बत दे द भीछा में, मोहब्बत दे दा भीछा में। भैया अपन अपन मोहब्बत अपन अपन प्यार उनके भीछा समझ के उनकर अपन दिल दे द जा उनका दिल में। अब ये सॉन्ग निकलने वाली नया साल में, तो लो जा सुना जा, बहुत मजा हुई। लास्ट तक देखिए जा भैया, वीडियो छोड़ के हो गया जा मत, हम मजा ही आ जा भाई। तो लो जा इनकर गाना शुरू करतनी। इहे बाटे मोर इच्छा हो, दे दो मोहब्बत में भीछा हो। अच्छा अच्छा ठीक बा, तो ओके इच्छा तो हर सब पूरा करी आ मोहब्बत में भीछा दे ही, घबरा मत। भीछा में तो मोहब्बत अपन प्यार दिल कुल दे, मगर आगे सुनाब कि का तू कहल तल उ कुल मिल जाई तो का देबू ओहन लोग के, तनी सुनाब तो। दिलवा में दिलवा अपन सिद्ध करो हो। अच्छा दिलवा में दिलवा अपन शिफ्ट करहो। तो भैया अपन दिल आ तनिया झाँक दिल ले जाके सटा दे जा एक में आ मजा लो जा रात दिन एकदम, इहे कहतरी तनिया झा। तो लो जा अब आगे सुन लो जा, एकदम सुन के भैया हटी जा, भगी जा मत, ना मजा आ गेल तो फिर बात का। तो सुनो जा इनकर अगला तर्ज। दया अपन एलो हमरा बी में राजा गिफ्ट करो। अरे बाप रे बाप, ऐसा शब्द बोल दली भैया कि अब हम का कहीं भैया, जवन की सुन लो आ जा तो हम लोग अभी का कहतली कि आपन यल हमरा बिल में शिफ्ट कर दहो बाहर। तो भैया अपन अपन यल इनका बिल में ले जाके शिफ्ट कर जा, अभी ये कहतरी। तो भाई लोग जा जाके अपन अपन यल इनका बिल में गिफ्ट कर जा, नया साल समझ के अपन यल इनका बिल में ले जाके गिफ्ट कर जा। इनकर खाना बा, यानी कि नया साल में 2024 में कोनो नया यल खोजतली अपना बिल में फिट करे खातिर। तो भाई लोग एकरा आगे अब हम ज्यादा ना बोलब कि ई का कहल चाहतली। तो भाई लोग हम गेले वीडियो के एंड करतनी, ज्यादा हम ना समझाई, बस ई कहतली कि अपन यल हमारा बिल में गिफ्ट कर जा, यानी कि अपन सामान हमके गिफ्ट दे जा नया साल में अंगतली। तो भाई लोग इनकर इच्छा जाके पूरा जरूर करिए जा, और हमारे वीडियो में कमेंट कर जा कि हमारे वीडियो भैया कैसन लागल। अगर ये वीडियो अच्छा लगा तो लाइक के शेयर कर दिया जा, अगर हमारे फेसबुक पेज पर होगा जा तो पेज के फॉलो कर दिया जा, अगर यूट्यूब पर होगा जा तो सब्सक्राइब कर दिया जा। मिलत नहीं फिर कोनो ऐसे गाना ऐसे खबर ऐसे वीडियो के लेके, तब तक के लिए नमस्कार प्रणाम धन्यवाद।